रेट पर लिया कि पकौड़ी बना लागत है कि पकौड़ी खैले बिना एकर प्राण निकलेला ओंगने का जानी केतना पकौड़ी के या सीखिए दादा ओ तो कोने के आज बना दी कि भोर बनाइला पकौड़िया छाना नहीं ला घोटा ला खा जल्दी बना ले ओकर बाद खाइब एक संगे अब यो ले कोता नमक चिक ले झड़ दे चिक कोतन की तोर बड़की मारे काय होयन बहरिया बड़ा जोर करे खा तू ही लाई ललुआ कि पकौड़ी जल्दी बना बहुत सुंदर भइल बाटे कोतई ना कि खा ले टमाटर का चटनी तई मिश्री में पीस दे ऐसे कि तोर बड़की में चटनी हाथ खा जादू बा पूछे को तोरा हाथ में जादू बा पकौड़ियों के संग चटनिया खा ले निकला रे हो नीमक हुआ ठीक बा हो खइले रोज कोतर लिए एक से कनिया की बना दे हम काम ची खा भाई हां कावन ची खा कौन चीज के बेसन हवे गोभी बा टमाटर बाटे मरचा बाटे की गोड़ लागतानी आय बुची जी आही दादा खुश खुश रही, रहता हो खुश कोई रही, पकौड़ी खुश का रही। अच्छा नाता बनता टुए हां जी पकौड़ी कुछ तो काम जो भाई ना तो गोड़ लागत नहीं हो पुआ खुश रह पढ़ा लिखा जल्दी बियाह कर अब बिन के दुनिया बोलाई ले आ गइलू का बा चलो बढ़ जा आ पकौड़ी अपन होई घर के एकटा। बचिया लाज कैसन ये नु कहाला कि बाबा के धीवर लुगरे अपन धीवर चुनरी आजकल होता आदमी बपौर यार होई एकदम कुल मुंह पर टोकिया कर हुआ है न रे कुछ को लेकिन जा भाई ना तब नीके सुदित पे आई ना हां जय दी सुनी ना भाई जी भौजी पकौड़ी बनैले बाड़ी हाथ गोड़ नहीं की धोले अभी जात रो का है भौजी अब ये तो हम जन ये जरूर बड़के में के बोला लिया बोलावा तनी कोई दे बचा दियो हमरो के हां जान तनी रोज तो रोज के बाड़ू ना यो खबू तो चली बने रोज कही कि मम्मी रे प्रणाम जी प्रणाम ली पकौड़ी ली ना पकौड़ी है हां बैगन के गोभी का ली खाई का देखता नहीं अरे अच्छा कोई बात नहीं है अपन नु घर में खाही के लुबा जूठे था न छोड़ी रुकी नंदोई जी जूठे था न छोड़ी खाई अपन घर बटुए ए भौजी आई बने 6 महीना रहब हो खत्म दी 6 महीना जन तो बात का भूल बटुए पटीदार पर्दार मगल बगल में होल बा झगड़ा चला दिल बनी ईटा फाड़ गइल बा कपार हो गइल बा केस ओ बवाल हो गइल ना जाए दी हमनियो के आरामे रही 6 महीना रह बनाई खियाई हम उतै नैहर जाई ये बात का तो भौजी दुख बा हमरा हाथ में लागल बा घाव हाथ तो उठत बा ना कमर से उठल बैठ जात बा ना ये सब नहीं के भौजी चला आराम से रहियन रखियन सिरनिया तनी आटा लिए बुचिया लिया चौरा का आटा लिया तरी कुरकुर बना दी पकौड़ी फुफा खइयो तो हां ते लाई मारी तनी घचर खाइ जानु आजी खाई जी आजी बुची अच्छा अबे मौगा यहाँ का नाच तो बहु गाय के ए महाराज पकौड़ी बनल बानी की साइजे के बनेले भाई लगत खसी के एती ह खूब ना नंदो जी मजाक करे ना छोड़ी जाए दी मजाक का बड़ी घर अरे अपने घर है न बानी जे हमनी के हां जी लेकिन कुछ कोई डेरे पर भात खाना में का बनैले बाड़ो अक्का बनी सब्जी भात ये कुल बनी अच्छा कही बड़ी बनाई महाराज सब अरे भोर में सब्जी भात बनल बा राती के मुर्गा बनी चाहे मछली वो बनी कैसे चाहे मुर्गे अंडा के बा- बनी ये में कौन है मुर्गे मछली का तैयारी अंडा उंडी बनी खाई रो त मुंह खाई ताके ना मिलेला फकड़ के तब बोले पिया के नहीं खाए हाथ में दो ना खाई के दे दे बोल हाथ अपने दे तू दे दे ले अरे वो मत दा हो ए महाराज जी का देता नहीं रहुगा तो पकौड़ी है अरे हो दे दे हो दे रहुगा मजाक करे कौन मैं सीधा तो नहीं के चिकन खाए नहीं अब नहीं खे ये दूध को मिलियो करी बार से ना दा बोल दा एगो दा अच्छा मेरे मैले गोड़ लागत नहीं हो पुआ दूसरा पूरे की बात नो हां ठीक बानी बात- कैसे रहलो टेम्पू अरे से भाई जाके दे खाए ना आदमी आवेला अरे भाई का दोनों बीट बोला रे मैं अरे पुचिया हाथे को भइल नहीं के बोतनी जाके शेर पर चटनी पीस दही जा चटनी पीस तो जा ए फुजा तन पीस द हमन पीसे ना आवेला हाथ में घाव लग बटुए जो जो नमक चल लेके ए मैं देखिए रे और अन्य बचा के रख दी है दो तो के दूध खातिर पकौड़ी बनाई जो चलनी आई फिर लेके आओ नी और त बुकु बुकु खाली मुंह ताकेला चलो दा भौजी दा तनी लगा छोड़ हो बुची छोड़ आई लिकाड़ी निकालो तो लेके जाइए चलो घर में चले घर में चले लेके आओ अरे पकौड़ी खइले बिना आदमी का अथु होता है रुक जा निकाल दे अरे महाराज काय ने सोने अरे घुमाइले भइल उलबा ना
दिन घर में लग रही से रात अरे रही छोड़ी जी बुची छोड़ी दिन से रात रही धर दा दा अरे छोड़ी चली आराम करी अरे खाली दू गलेम दा छाना थरिया लेके आवत नहीं दोबारा बिटिया अपने पनि भतरो के लेके आइल बिया ये दादा ओ ऐसे तेल चट्टन यार भातार हवे इनक छिलल कपार बिना बोकले कब जे ना बुझी उ दोगले क ए दादा रे और त मा ये नु कहला बोनी बरसात के लकड़ी धरा जाई यहाँ त खाना पीना बनावे के ठीक न हो जाई देखा तनी बदर बदर माई बुनिया आ गेल आ कोई हटाइबे न कल हम तनी सूत गनी त नींद में अब कैसे आज खाना बने हैं बिना इतना बरसात वाला गोइठा बालू के लगला का जी लहकते का करू हो अरे पूछ हे तू बैठल करू या मार पकौड़ी फुआ चापतड़ी मार फुआ फुफाइल बनन लोग त ठीक है कहता नहीं जी मार बकुआ कबड़ू कब वहां से भागे नहीं जा काहे ने ओइने त कहिल मैंने ना कहत रहनी कि मैं पकौड़ी बनाते हां तेबर माई करे दे बनातनी तू बनावत रहली त हम खात रहनी हो जे बैठ के तले आगु लिया लोग काहे ने काम मोर थरिए के देखने के लेके भाग गेली सब हमारा ये ना बुझाला कि जब कोई बोलाइबे ना करला त कैसे यहाँ सब आ जान जे डुगरा बता मार में हमरा यार कह दे रे तोरा बुझात नहीं कि चटनी तनी पीस देवेला त कनिक जा तू आई बड़ त तू पीस तो काहे ना कह दिया कि जा तू ही पीस दम चटनिया के जानो लगला कि जाबे ना तभी अभी हफ्तो ना लगेला बस पटाक से कहीं के डेरा डेरा लग जा लागेला हो उ त खुद चाटे ना हम त कहां से उनकर लाज लागी तनी लाज लागे के चाही चाटे का बिक बाहर सोचले भल के एज गया आज दौड़ दौड़ के एज गया के पी के चला जा जेबे ना तबे मुर्गा बना जेबे ना तबे मछली बनावे ना आ त हम ना बनावे हम छोड़ दे बा यदि बनावलन के जा त मेहमान आदमी तरकी आवेला ना तरकी बनाऊ में तरकी ठीको लागेला अब जे हफ्ते आवत त कर कभी बनावत बन त मर जी लागत की के अब जानो वहां लोग जानो लोग काहे ने कैसे वहां लोग के घर वाला आवे देवेला लोग ससुरो में जा आदरो अभाव बाटे यही लोरिया पेन करा अब तड़न फूफो के लाज ना लागेला मेहर के लिए के अपन को पाक सकिया त मन लगे त कतनी कब चीज रखल बाटे चलो देखो जा हम ना जाई गोड़ परत नहीं रहू जाई रहुआ आ रहुआ मां अपन मम्मी से कह दी पकौड़ी बना के लिए के घर में रखी के ई काहे हो ई का मतलब हम जाई में लौड़ी बने खातिर बताई ना रहुआ कि जाकर रोज दिन लौड़ी का बने के बाद तू जानो मैं के तो कर छोड़ देते हूं मैं यू कह दे हां तो छोड़ दिन काहे के बनावत है आ पकौड़ी बना के रोज दिन जाई रे वो सब खा लीजिए हम ना खाइब हम लेते सही सूत जाए चुपचाप पे रोज तू कह दे बीमार बनी कह दे कह दे के हमर तबीयत ठीक नहीं के बनवा जा तनी ओई तरह बहाने करम हमर तबीयत खराब हो गबा हम मैं ना कह दे मैं कह दे हई घाव लगल तो हई भइल बा पटक में नहीं आवे ले डिक्शनरी में से 1000 2000 रुपया निकल के चल जाली जा कहियो कि हमर बुखार लगल जा ठीक बजी जा तनी मुर्गा मछली बनावा हो भौजी हई बनावा चाटे खातिर अथुनियन भैंसनियन मर्द के लेके आ जाली लागल कि लाजे न लागेला हम त ना जी मा ससुरारी महिला पे तो फायदा बा आपन से बुझाई ठो थनियन मुंह लटका के बढ़ जने उठल ना आ जाई का करी? खाली ठकैला हम जानते कि मेहने में चन्हा के दिया कतम घिच आती और बहिन का गो रही जा कराक्सी रही एक नंबर के साग भात बड़ा भात बना कर मित्र को हमार नहीं ओ हलते ना ससुरारी बिना बताउला हूं आम त पकौड़ी से बाव ना जाई म त बड़ घराना के बासे अलग रहेला हां हमार ना यार रहल बड़ घराना के भाई बड़ा बड़ा पिन को तरी जो बड़ा पिन को तरी जो पीनके वाला के पीनके दे जन्नी नु अपन पेट अपन मुंह है अपन हाथ लेके चले के बाटे दूसरा के काल ठीक के चलब बड़ी के लागत है एक बिया खाए पे खाता हां त खाई पिए खाते माने देख हम 6 महीना से एको दिन कम नहीं जी रहम खतम के लागत है जी लागत नु मन त अभी भरल नहीं खौरी लेम देखम ना को भइलु हो बिटी कहां से आगु नहीं जा अजी प्रणाम बोलते भौजी खुश रहे सब कब आइने हेलो भरल घंटा आधा घंटा हो गइल हम देखनी हो ये ना उन्हीं तरह नहीं रास्ते पर अब त हारा के देख भाई अब चलबू ऐसे वैसे तक कैसे देखम तनी देख के कह तू न चिन्हबू कि हम चिन्ही अब वैसे का जे आवे ला उना ताकेला हम तो देखबै ना कोनी अभी खाने आवतन तो मार पकाउला चकौला कने जाट ले आवट मेटन पकौड़ी आज पकौड़ी है ना खइला काम दूगो में पेट भरी दू हमर मरत एक बार में दोनों मार दी एक आली मार जेबो एक के हाली में भी ए जी हां भाई ये तना मतलब बुझाता मिलल लइके का करते टमा कनियन पेट में नु मोटरसाइकिल वाला तेल डलावत तो चली ऊ चली एरन लिही लागी मोबिल सीख के काजी हां खूब खा के मोबिल ओ ना को सब्जी कोबिया खाएं को बियर हम ना खाएं हां बैगन में निकलाता
ओता त मिल गलो का छामले गलो हैं छानले गलो ना उनके जी देखा ये सकाला करम नीक कर कहीं जेबू त नीक व्यंजन मिली देखा करम हम नीक करे बानी आवते कहीं जाने त कबो कौड़ी पकौड़ी कहीं मुर्गा कहीं मछली कहीं अंडा कहीं उंडी ओ से कम कबो सब व्यवहार बना के उनके रखले बनी जा पापा घरवा ना अंडा मछली मिलेला घरे के छोड़ दे हमर घरे के हमनी के घर पर हम आवल हो अंडा मछली खाइल एथी में मना बा हां ना ता घर से बाहर खा लू हां घर पर दे नहीं के बनल घर बांधल बा कहानी में एथी बा शराब हमनी घर के देखे ने घरे कुछ बनी नो मिठाई आई त गिन के आई मिठाई कबो खाइन जा हमनी का दुइया को आई दुइया को दूसरा ठाई खाइन जा नो दूसरा का पैसा ले 20 को 22 रसगुल्ला घीच देब जा बता घर आई के बात ना जी अपना घरे दही बड़ा खैनी बनेनी दूगो अब वही सरपंच के लइका के बारात आई रहे अरे दादा 25 गो हम 30 गो यहाँ के एक घिचानी जा सरपंच कहता न अपने रहे दादा चला जा तू लोग के पोलाव खियावतानी ई त ससुरारिए के धना घीचला के मोल तब का लेके आइबू के जाई लेवे खातिर एक थरी खोली ना तले पकाई जी भाई आई आई ई लोग के एथी भइल बटू एकदम घर में औरी के बा खाली आटे लोग बन के खाए वाला अकेले लागल बा मान हमनी के नु खइल का हबे के लागी हैं बताई पाहुन दामाद खा ल तनी नाम लेला उ त हम जानतन कि पाउन दामाद खारन त बढ़ेला बाकी इतना ना खाना गुजारी देला हे महाराज हयो ललई पई महल में लक्ष्मी के कमी बा तने घिचैले चल जाई आई जैसे घर जाए अपन त ना खाई तब तो पासे रहे के महीना लाई तेरे लाई का कर दिया लाई तने घिची तने दब काहे के अच्छा ठीक हो जाता नहीं तो कतनी बाकी ना आई तू हो एकदम गोबराइल चल जाता रु भौजी मन करता पिलुआ बन के तारा गोबर में घुस जाई हम पकौड़ी छननी हुआ केहू घर का ना खोले से पता नहीं हम लोग का पेट हके ढींग हका हो ये दादा यही से नहीं कुल हित ना पता खोपड़ी गरम हो जाला लहक जाला बुझाइबे ना करला कि आदमी है कि परेत है औजी तनी कोबी वाला दादा हो एकदम ए रखा के मन गरुआ के तनी अजीब उची जी आ एतना दिन से लड़की रोत रहली है लड़की को खइला से नहीं अरे लड़की के तहारे अपन भी तारा भीरी रही आ हम कौन तारा भीरी रहे वाला बनी अरे लेकिन भीरिये वाला तो चीज ना जल्दी हो पावेला 6 महीना खाती आइला ही बनी अरे 6 महीना कम से कम निक से तनी खियावो जा पियावो जा आइलो को दिन भइल आइला 2-4 घंटा भइबे कल 6 महीने में तो घर के और ई खेत के गिर भी धरवा दे हैं? ये भौजी कुछ का एकदम मौसम पहले चाय पकौड़ी खूब लपेट के खाए के बुची जी कुछ आऊ कहीं लेकिन निकाला ढेर का निकाला, अथु निकाला। करतनी और का छिपवा धर तारू केतना छान के रख दिहनी आई हो गइल घर पेट पर में भी चल गइल खइबे ना ना कइल। अरे भौजी अभी कहां अभी अभी देख कहाँ? लगी भरल एक लगाओ कनिया ले जाके दीदी के दही पहले पकौड़ी मतलब रहुआ कि इतना ना भौजी से हम डील कर ले बनी कहलिए कि बुची जी हमारे से के खा ले के भौजी हमार कैसे जा। कैसे ऊ कैसे देखतन के कर हिम्मत बाटे आई जी आई ता सोरा जमानत नहीं खीरा उर धरी तरे दोनों हाथ कहां बा हे देबा ओहो हे नहीं आई अरे अरे दीदी हे जे धरी घर में पलटना ना धरे के परी कपारे पर दे लू आ? घर में पलटना ना धरे के परी कपारे पर जी हाँ। नंदोई जी ए महाराज में से निकाली है गोतन एलियो मार मतलब रोज से बुझात नहीं करा के जा पेट में जा हां दादा तो ठीक है धर लुकवाई हेने धौरी शहर ले दिया डोम घरे न जाली स्टाइल वाला तो मत स्टाइल निकल जाई रे महाराज हम कुकुर का है महाराज दी है वो हां आ दीदी अरे अन्ना त्या कहा को करने फान जा कैसे फान जाई मांगा तो देखे में आगे मांगा में पीछे मांगा दीदी भौजी से मांगा कर के दिखा कौन तू हमारे का ठीक हो जाए हटा ना हो हटा देखी ओजे मत हरिए दादा ओजे का घटनी हेरिए भाई ना ये राम में झूठे आते ले हां जा काटा जाई धारी जी, काटा जाई मुहवा के 3 रंग का हो जाई जा का महाराज मैंने पाहुन है हब ए सर मांगे के बता मांग ना बताओ हम देबू ना खा जाए दुगो खाली अपना भरेले बानी खा इतना हम ना देखनी ऐसा अगे बाखी हमेशा गाय ना मक बना ले ले देखबे ना कोई नहीं दी एगो जी हमरो करे खले रहिया हो कनिया गोभिया के ठीक बा कोबी चॉप ए भौजी अब दी एगो ए भौजी खाने में तो ध्यान करके खाने में खाने में लेके आई कुछ भी कहीं नंदोई
एकदम छी छोरा ना लागी ना कि आप हमनी का नंदोई उंदोई हो नंदिए ओइसन बाड़ी त कौन सा ना बड़न हमार माई के सिंगार बावन हमार सोहर सिंगार अपना बावन हसमुख अपना दिल खोल के कोनो चीज खाता नहीं हम हैं हम चोरा के खेले बानी हमें पेट नहीं के प्रॉब्लम काले हो पकौड़ी पकौड़ी यार का सोचता रहो पकौड़ी जल्दी भाऊजी फाड़े में तनी दे दिह ठीक है बटे दे ये दे हौजी रो बड़ा नीक लागी ना महाराज तो चाट के मर जाई हमरा के हे महाराज हाँ? खाई अजी हमारी खातिर नमक चट ले नमक और खाती तुम कुछ चाट ले सही छुई मत निक लागत नहीं तुम अपनी मर्दे खातिर निक लागत नहीं आपकी खातिर नहीं निक लागत तन डाली में से डाली गोल खम में ले रहे दी मिला महर के भुजता नहीं गोलका के खाई गोलके खइले बिना दू बर बानी का हां झरले बन त जैसे लागत है कि नेता कुत्ता गते गते बोले तो के सुनी की देखो पहुनावा के डांटा ताई सा हैं डटला के लाज बता पकौड़ियों का तो लाज रखे के चाहिए कि हम पकौड़ी खाता नहीं था ना तो का हो गई मैं दू को बेसी खा ले तो का हो जियो से 2 गो 3 गो बेसी से बुझाइते नहीं कि हित ना तो रहला कि कुकुर नियर रहेला